आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। ससुरा में आरे आके रहल करेला, ससुरा में आरे आके रहल करेला, सखी मोरा भातारा के कहल करेला, यारवा मोरा मारा डाके कहल करेला, मौका पाते रही डाल के मोहल करेला, मौका पाते रही डाल के मोहल करेला, सखी मोरा भातारा के कहल करेला, यारवा मोरा मारा डाके कहल करेला। घूमेला संगही में लेके उ दिन में आवते पटा जाला भतरा जमीन में, भतरा जमीन में घूमेला संगही में लेके उ दिन में आवते पटा जाला सैया जमीन में, पिएला कम पी आवेला गस के भोगता राज हमरा दिलवा में बस के, भोगता राज हमरा दिलवा में बस के, बोली ले हम पूछाऊ त सहल करेला, बोली ले हम पूछाऊ त सहल करेला, सखी मोरा भातारा के कहल करेला, यारवा मोरा मारा डाके कहल करेला। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। आवते बनावले बा पियावा के हित हो, कुनाल कुंवारा देखी गावता गीत हो, गावता गीत हो, आवते बनावले बा पियावा के हित हो, कुनाल कुंवारा देखी गावता गीत हो, हम हुना कवानो करी बहाना डोले नाई हवा से अर्जुन दीवाना, डोले नाई हवा से अर्जुन दीवाना, साया में से अपने रे बोहल करेला, साया में से अपने रे बोहल करेला, सखी मोरा भातारा के कहल करेला, यारवा मोरा मारा डाके कहल करेला, मौका पाते रही डाल के मोहल करेला, मौका पाते रही डाल के मोहल करेला, सखी मोरा भातारा के कहल करेला, यारवा मोरा मारा डाके कहल करेला। तमाशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।